और राम नाम रटते रहो, है जब लग घट में पराण, और कभी तो दीन दयाल के भणक लगेगी। बोलेगा सच्चे दरबार की। भाई, बात देखो कोई भी ना करो, सत्संग में बैठे हो, जागरण में बैठे हो, बात किसे ने नहीं करनी। बता के बस सत्संग करया आधी घड़ी, तप के बरस हजार, तो भी बराबर ना हो इसका करया विचार। संत महात्मा ने बताया कि बस सत्संग में अगर आधी भी घड़ी हम सच्चे मन से बैठ गए, जो हमने पिछले जन्मों में पाप करे हैं, आज वो सत्संग की आधी घड़ी में बैठने से मिट जाएंगे। बोलिए सच्चे दरबार की। तो आइए, इस बाबा के दरबार में बैठे हो, बाबा के बालक बन के बैठो। एक भगत बाबा तै प्रार्थना करे के बाबा, सारी दुनिया में घूम लिया, लेकिन जो मेरा मन उसको शांति नहीं मिली। सारी जगह घूम लिया, लेकिन जो तेरे दरबार में आके शांति मिली है, वह एक अनोखी है। हाथ जोड़ के पायां में पड़ गया और बाबा तै प्रार्थना कर, अरदास करे, कैसे? ओ मेरे बाबा, हो गया चाला, मेरे ऐसा ला दे जाला। बोले गुरु गोरखनाथ जी महाराज की, बोले सच्चे दरबार की। हाँ जी मास्टर जी। ओ मेरे बाबा, ओ मेरे बाबा, ओ मेरे बाबा, चमड़े आला, मेरे ऐसा ला दे जाला। ओ मेरे बाबा, चमड़े आला, मेरे ऐसा ला दे जाला। ओ मेरे बाबा, चमड़े आला, मेरे ऐसा ला दे जाला। ओ संकट नै या घेर घालदी हो। संकट नै या घेर घालदी हो। ओ संकट नै या घेर घालदी हो। संकट नै या घेर घालदी हो। मैं तो तेरी शरण में आ ली हो। मैं तो तेरी शरण में आ ली हो। संकट नै या घेर घालदी हो। मैं तो तेरी शरण में आ ली हो। मेरे बाबा, ओ मेरे बाबा, मेरे बाबा झूलेहारा, ओ मेरे साला दे, ओ मेरे बाबा झूलेहारा, ओ मेरे साला दे। ओ ऐसा लागे तारा, ओ ऐसा लागे तारा, ओ मेरे बाबा झूलेहारा, ओ मेरे साला दे। सब स्याणे कर कर हार लिए। सब स्याणे कर कर हार लिए। तेरी शरण में आण गिरे। तेरी शरण में आण गिरे। ओ सब स्याणे कर कर हार लिए। ओ बाबा तेरी शरण में आण गिरे। मेरा छूट गया, ओ मेरा छूट गया, ओ मेरा छूट गया पीणा खाणा। ओ मेरा साला दे, ओ मेरे बाबा झूलेहारा, मेरे साला दे, ओ मेरे बाबा झूलेहारा, ओ मेरे साला दे। ओ तेरा गुण गावे शिशपाल हो। तेरा गुण गावे शिशपाल हो। तन्नै जाणे यो सकल जहान हो। तन्नै जाणे यो सकल जहान हो। तेरा गुण गावे शिशपाल हो। तन्नै जाणे सकल जहान हो। मेरे बाबा, मेरे बाबा, मेरे बाबा, मेरे बाबा, ओ मेरे बाबा, मेरे बाबा झूलेहारा, मेरे साला दे। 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 बोलेगा सच्चे दरबार की।